आज नाती तरह के चूल्हे में जोड़ दे, मैं लावना के बदले तरह केसिया में आग लगा के खाना बनाए। आज ले तो सुन ले होकबा नु कि लावना लगा के खाए बनल के तरह गोट्टा में आग लगा के खाना बनाए। आज ले तो गाड़ी सुन ले होकबा चूल्हे में जोड़े आला, लेकिन आज हम सच्चो के तरह के चूल्हे में जोड़ के खाए के बनाए। कनियावा ए कनियावा केने बारिश रे तन दे त तेजपाता के पाता। आई दादा तो बुढ़वा के मुंह आ देला सिका करतइस रे। चाची जी रउआ रुकी ना, ससुर जी के चूल्हे में जोड़तनी दोगला अरे पर रख गइल बा। ए छोड़ उठी है नहीं। अरे बाप रे बाप, मेरा रोना मरद मारवा बिया कुछ दिन नोटिया दाब के चूल्हे में मुड़िया जोड़ देलो। छाटी मत का रे ससुर के संग त ई हाल करत रे, भीतरे भातार के संग का करत हो कबे। सबकरा घरे मीट मछली बन गइल बा। ई बुढ़वा गइल 4 घंटा से बाजारे कहाइला 1 किलो मीट ले आई त आधा किलो ले आइल बा, आधा पैसा के ओनिए दारू पी गइल बा। त रउए बताई कि हइसन ससुर के अगरबत्ती देखा के पूजी की चूल्ही में जोड़ी। अब बढ़ानी मारो, आज बड़ी दिन के दिन बा। आज के दिन केकर बेटा भातार ना पिए ले खइले होई। अब बात रहल 1 किलो मीट के त आधा किलो ले आइल बड़ उहे बनाओ। जब गलती कइले बड़न त का करबे, नटिया ओइट के चूल्ही में जोड़ देबे। हर कासिम कहे कि जो उहे बना बैठल का बाड़े। रुकी ना चाची जी, उहा के संगतिया आवे वाला बालो, इतना मीट में ना फरिए गइल बनी, आधा किलो और लियावे आई त बन। दोगलो हमार बेटा दोगला बा ना, तो तू हमरा पर हाथ उठाए तू तहर मार के पुठा फाड़ दे। देख ली चाची जी, ई नतिया एंगा ना सुधर। अरे बाप रे बाप, अरे बाप इग्निट समझावला थी कोई बेकारे बा। हैप्पी होली भाइयो। हैप्पी होली जाल होने खेलल का रे हमनी के अभी लगा प्रणाम करनी ते काहे ना कइले है। ओकरा हमरा घर से झगड़ा भइल बा। देख भाई झगड़ा झुगड़ी अपना जगह पर बा, आज के दिन दुश्मनों को अभी लगा गोर लागल जाला। एक ज्यादा ज्ञान मत दे, बेईमान हम के गोर पर गिरे जाई। चल होने होली खेले, चल होली है भाई होली है। री हुने काठी के हाला सुनाता रे। पश्चिम टोला ऑर्केस्ट्रा वाला मार चल ना देखल जाओ, चल रोक हो तो गोलुआ आवता। टिकरी बिकरी सोना के टिकरी जीन हमरा ऊपर धूरा माटी फेकेली, हम खूब कटर गाड़ी देबे नी। छानी पर गोरधर सब क्रिया बरोबर, मुंह से लेके गाड़ी में लहूर दस गोबर। उठा होली है भाई होली है, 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 पूरा ना मानो होली है, होली है भाई होली है, पूरा ना मानो होली है, होली है होली है होली है होली है होली है होली है भाई देख रहे बाबू, जितना लगावे के बा एकरा नीचे लगाओ, हमरा मुड़ी में मत लगाओ, हमर कपार बोतेला। ओहो कपार बोतेला रे, एकरा मुड़ी पे कोनो न डालियो सर। होली है भाई होली है। एकरा माई के एकरा बोल जाई के अजे को ताना चढ़ा। पहले अपन सामान हमने ऑर्केस्ट्रा देखे जाए के बाद। ऑर्केस्ट्रा कहाँ होता? है भोल बिले मुंह तो सर के होगे लागल। ना ले देबे, एक तो पूजा के सामान ले जात नहीं तो ई हाल कोइलो हसन, जाके घरे को दे। पूजा के सामान लेता रे, तब चल देवी के दर्शनों करा दी। चल। ए बाबू ए रोक बोलो का हा बोली? हम बुझा तक कुछ भुलाता नहीं। हो रे सही कहत न, वो कुछ भुलाता नहीं, धर पे रही। ए बाबू ए खती ना कोनियो, ए बाबू ये खती ना कोनियो, ससुरारी जाता नहीं हो। ससुरारी हां ए गांव के हम दामाद हई, लेकिन केकरा घर के हई पता नहीं छे। काहे कि जब हमार बियाह भइलनु ओकरा बिहाने भइले हमर रेलवे में नौकरी लाग गई, ओकरा में से मौके ना मिलल जे हम ससुरारी जाई। तनी बता दे। आहो सब ट्रेन में रहुए चलावे का? ना हम ही ना ढेर लोग चलावे वाला बा।
ओरी साला ढेर लोग चलावत हुई नहीं खुद देख लो केते केते ट्रेन हुई सन। देखलो बबुआ तू लोग लइका बड़ा लो अभी तालू के ना बुझाई एगो ट्रेनवा एक ही आदमी चलावेला। हमारा एगो बात याद पड़ गइल है ना। अरे ढिढोरा चाची ढिढोरा पीटल फिरल कि हमरा दामाद के रेलवे में नौकरी लागल बा लागत तर उनकरे घर के दामाद हई। तो चलो लो हमरा के तन दिखा दो चलो चलो। ए बाबू ए बाबा हम साइकिल टूट जाई रुक लो हम तू ए बाबू उतर हम पैदल चलते हैं चलो बताओ हो साइकिल टूट न जाई अब बड़ा पैसा लगेला बनवाए में। साला बुर्बक बना के चल गइलन सा अब हम केकरा से पूछे। भौजी ए भौजी ए जाई लो हमर मिजाज ठीक नहीं खे बाबू सर्दी आइल बा होली हम ना खेलेम। ए तबियत खराब बा तो आज भर के बात बा लगवा लो त नामे जेबू रे ई भौजी एंग राय से नाम मनी लागत घुसे के परी घर में। लीलो लगा लीलो लगो तो भौजी मान गईली। भौजी हो नियम के अनुसार भौजाई लोग के गोड़ पना गाल पर लगाना है। ए गाल छुए के अधिकार हमरा भतार देव के बा औरु केहू के ना। ए लगावे के बता गोड़ पर लगाई लो ना तो जाई देवर से तेवर देखाव तारू भैया से खाली लगाव तारू बिना लगावले जाएम सना सुनाए भौजी ना गोड़ पर लगैलो ना गाल पर डायरेक्ट नसला हमार ढोड़ी अब तो हमार भतरा बोली काहे बोली आज होली हो हम तो लगाए ना पिलो तू ना मन बालो साले के ऊपर रंग फेंकल जाए। माफ करो बहन उतारा ऊपर गलती से पड़ गइल हमनी तो अभी रंग हे बुलका पर फेंकत रहनी है सन। अच्छा ठीक बा कोनो बात नहीं थे। बाप रे बाप बाल बाल बच गई सर। बताओ तो रे आजो के दिने गाछ पर लवणी बोतल में ताड़ी बाचले बा हट पी के आओ तनी। साले तू गाछ पे तारी उतार लेबो तू जानत नहीं कौना पासी के गाछ हो अगर जान जाई नु तो तोरू पे दोनों खाया छेवर दी। बाबू हमरा तरकुल तो पहुंचिए ना पाई इतना रेंगनी के काट बा जैसे हेली घप घप होली आज तो हम ताड़ी पिए के छोड़े। आहो ताड़ी तो एकदम बासी बा ताड़ी इतना कड़ा लगता बुझाता हमर मेहरारू हमरा मुंह में मुततिया। चल चल बुझाता घटना घटल वही से सवाल बुझाता चल। ए साला गाछ पर ताड़ी उतार के भी मुझे बचपने की आदत है। अस्सलाम वालेकुम भाईजान। वालेकुम सलाम जैनम। और सब बताओ सब खैरियत? अल्हम्दुलिल्लाह। और बताओ पढ़ाई लिखाई सही चल रही है ना? ठीक है भाईजान मैं चलती हूँ। एक मिनट जैनम तुम्हारे हिजाब पे गुलाल कैसा? या अल्लाह मैं तो भूल ही गई वो गलती से भाई। हम बताओ तनी भाईजान। ओ भाईजान अच्छा ती बदतमीजी कोनो हिंदू लड़का के कैल ह पर भाईजान वो गलती से। बस गलती उ कैले बा तो करा वो सजा तो मिलबे करी। जा तू अंदर जा चलो चलो।
आज जौन बेटा ओकरा दुनिया से नस्तो नाबूद मिटा देवे के बा। ठीक बा भाईजान। भाईजान हौ देखी ऑपी पर जौन रंग डलले रहलन सब ओकनिए में के एगो के बहिन हियो। अच्छा तो ई बात बा, चलो सन चलो। का हो जाने मन, कहाँ जाता रू? ठीक का बदतमीजी है, तार माई बाप नहीं सिखैले कि एगो लड़की से केंगे बात कइल जाला। हमरा के तो बखूबी सिखौले बा, लेकिन तोरा भाई के ओकनी के दोस्तन के माँ बाप ई नहीं के सिखौले कि एगो मुस्लिम लड़की पर रंग ना फेंके के चाहे। ई का बकवास करता रह तू, हम अपन भाई या ओकर दोस्त के अच्छा से जानता नहीं, वो इतना नीच और घिनौना हरकत कबो नहीं कर सकत। ई तोहार गलतफहमी बा, कैसे ओकनी के ऐसा नीच और घिनौना हरकत क देले बारा सन। और होली में रंग अबीर केंग खेलल जाला आज हम ओकनी के बताएम। ए पकड़ा से एकरा के। जी भाईजान। बहुत शौक बनू अबीर खेले के, आज हम बताएम अबीर केंग खेलल जाला। अरे साला ये तो बुलका के बहन है, वो छेड़ा तना सा, वो कातिल अंसारी। हटे सा। भाईजान ऑपी पर जौन रंग फेंकले रहे ओमे इहो रहे। अच्छा तो मैं इहो रहे करे, बहुत शौक बना होली खेले के, रंग और गुलाल से तो बहुत खेल लोग बे, आज खून के होली खेल, खून के। ए पकड़ से रखे, भागो तू बहन भागो। भाईजान तू तो भाग गए। छोड़ ओकरा के, एकरा के मार साला के, मार साला के, मार साला के जान से। मामला तो बड़ा गंभीर बा। काल जौन होली के दिन घटना घटल बा वो बड़ा दुखित बा। मुसलमान ए देश खातिर खतरा बड़ा सन। हमनी हिंदू लोग के एकजुट होके कुछ ना कुछ करे के पड़ी। अरे महाराज रघुआ एगो इतना अच्छा नेता होके फिर आपस में लड़ावे वाला काम काहे करतनी? देखी मार झगड़ा में कोनो फायदा नहीं के, हमनी के बैठ के बुला के समझौता कर लेवे के। समझौता काथी के समझौता रे? ओकर हालत देखत रे, ओकर हालत देखला के बाद तो करे के समझौता। अरे यार चुप साला चुप, सब चोरे चलते भइल बा। ना ते ओकरा बहन के रंग डालतुस ना ई कुली होई। अच्छा हाला ना, हम कातिल अंसारी के बोलले बानी, अगर यदि उ माफी ना मांगन तो उनकरा के बात से ना लाज से बतियाओ। नेताजी हम तो यही कहे, मार के बदला मार से लियाओ। चुप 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 खुदे आगो खुदे। बैठिए भाईजान। प्रणाम कातिल भाई। वालेकुम सलाम। देखो कातिल भाई, जौन भी भइल बा सब अनजाने में भइल बा। गलती जानबूझ के भइल होके चाहे अनजाने में भइल होके, गलती गलती होकेला और ओकरा गलती के सजा मिल गइल बा। एगो के मिल गइल बा, दूगो के बाकी बा। ओए कातिल अंसारी, सजा के बात मत करो, ना तो उहे सजा तारा पे कोई भारी मत पड़ जाओ। आओ देख लियो केकरा पक्के पड़ जाता भारी। बहुत साथ देवे के मन बनू तो दो हमरा के, काहे से गलती हम करे बानी और तारा बहन के ऊपर रंग हम फेंकले बानी, आते मारबे हमरा के मार। आखिर कब तक हमनी ये देश में धर्म और मजहब के नाम पर लड़त रहल जाई? अरे कुछ दुगला स्वार्थ खातिर हमनी के हिंदू मुस्लिम के नाम पर आपस में भड़कावता आ लड़ावता, आ उ लोग अपने कुर्सी पे बैठ के माजा मारता। देखा कातिल अंसारी, तारा बहन के ऊपर अबीर गलती से पड़ गई, ओकरा खातिर हम माफी मांगत रहनी आ तोहरो से माफी मांगतानी। अब बंद करो हिंदू मुस्लिम में नफरत के बीज बोल, हम तारा आगे हाथ जोड़तानी। हमरा के माफ कर दे भाई, हमरा से बहुत बड़का गलती हो गइल बा। हम अपना नफरत और गुरूर में ही भुला गई रहनी हो कि देश में हिंदू होके चाहे मुसलमान, चाहे देश में कोनो समाज के लोग होके मिलजुल के रहल जाई, तबे देश के हमनी के भलाई बा। आओ भाई, हमनी हिंदू मुस्लिम आज एक मिल के भाईचारा के एगो संदेश दिया और आज हमनी के ई प्रण कइल जाओ कि हमनी मिलजुल के एक रहल जाई। हिंदू मुस्लिम एक ई कबो नहीं हो सकत। चुप दो नेता चुप, तहनिए करते ई देश के हमनी के ई हाल बा। हमरा के माफ कर दे भाई, ते ठीक करत ले हमनी के मार झगड़ा करे से कोनो फायदा बा ना, हमनी के मिलजुल के रहना ही भलाई बा। आओ भाई।
सब हमनी मिल के प्रण कल जाओ कि रास्ता में कितनो आई गाड्डा चाहे खाई, रास्ता में कितनो आई गाड्डा चाहे खाई, ईद हो के चाहे होली चाहे हो के दिवाली, हमनी सभी मिल के मनावल जाए। का हो भाई बुझाए?